हेलो गाइस, तो हमार माई आइल बिया काल और हमार बहिनो आइल बिया आ एगो ननकी भगनियो आइल बिया आ हमार पाहुनो आइल बने। तो हमनी के कलकत्ता अभी निकलब जा घूमे खातिर। तो देखा हमार माई हइहे हई आ हमार बहिन हइहे हई छोटकी और हमार मेहरारू बर्तन माजे ताड़ी। तनी ताक ल लोग, तनी ताक ल। हाँ, हमार मेहरारू बर्तन माजे में अच्छा है। और देखी हमार पाहुन हमें अभी हमनी के तैयार होके पाहुन हमार सज धज के अभी बेलूर मठ जाए खातिर तैयार होता ने। और बच्चा सब तो बदमाशी करबे करेले सब और बदमाशी खींचा तेनी एकनी के चालू बा। आ हई एगो बाड़ी त ई खाली मोबाइले में घुसल रहेली। आ हई एगो कछुआ ले बाड़ी, एकरे से दिन भर खेलेली ये कछुआ से। आ इनकर दादी इनका लोग खातिर मोजा लाइल बाड़ी। तो ई लोग बहुत खुश बा, लोग चहक चहक के कूदता लोग मोजा पहन के। बबुआ के भी आइल बा, दादी मोजा लेके आइल बाड़ी। और आज हम 5 दिन पहले ही बबुआ खातिर एगो जूता बुक कैले रहनी हा। तो किस्मत देखी रउआ सब है आजे आ गइल हा जूता। तो बबुआ हमार इहे पहन के बेलूर मठ जाए खातिर तैयार बाड़े। तो हाय गाइस, हम अब जातानी तैयार होतानी। हमू अभी फटेहाले हालत में बानी, लेकिन अभी तैयार हुआर हो हम काहे के घूमे के बाद। और हम रउआ लोग के आगे के अपडेट जोन बाटे हम बेलूर मठ के और बाकी कहाँ के प्रोग्राम बनता अटेंडम ओकरा तो हमरो नहीं मालूम, लेकिन बाद में एक भी सूचना देवल जाई। राम राम, जय श्री राम।